आगे हूँ सूत निकाल दूं, लारे कांई रही? दर्शन। दर्शन। कोई प्रार्थना करे, महाराज, आज री देव सभा में बिराजोड़ी देव सभा में मने किणी रूप में आपरा दर्शन होना चाहिए। दर्शन होना चाहिए, क्योंकि गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखियो कि हर मिनख में भगवान विराजे। अरे। के गोस्वामी तुलसीदास जी के तुलसी इन संसार में सबको दीजे मान। मान। ऐ तुलसी इन संसार में सबको दीजे मान। अरे। और क्या जाणूं किस रूप में आय मिले भगवान। भगवान। हर मिनख में भगवान विराजियोड़ा है। अरे। और इण वास्ते महापुरुष लिखे, कवि लिखे। अरे। कि नमण बड़ी संसार में नहीं नमे सो नीच। नीच। अरे नमे नदी रो गुंदलो रहे नदी रे बीच। पाणी में वा ताकत है। अरे। जल में वो बल है। हाँ। बरसात में जो मोटा मोटा खाळ घाल दे धोरों में। अरे। लेकिन जके रूंखड़े में, जके दरखत में निमणता रा लक्षण वे, अरे। वो पाणी रे हाथे नम जाए। हाँ। और पाणी निकलने रे बाद में हागी जगह खड़ो वे जाए। तो मोटो दरखत वे, निमण रा लक्षण नहीं वे। अरे। तो वो है पाणी उणने जड़ों हमेतो निकाले। अरे। और कवि लिखियो भी है, नरमाई इनमें नफो घणो, करड़ाई में घणा खोटा। खोटा। है नरमाई में नफो घणो, करड़ाई में घणा खोटा। अरे। अरे करड़ाई कीनी थी राजा रावण जदी रामचंद्र जी काढ दिया ओंटा। ओंटा। आदिकाल सूं नमण पड़ बड़ो। अरे। पण नमे कुण? हाँ। कई नमे शील संतोष, नमे कुलवंती नारी। नारी। है नमे शील संतोष, नमे कुलवंती नारी। अरे। अरे नमे तीर कमान, नमे गज बैल असवारी। असवारी। और कंसनी में होनो नमे, दान दे दातार नमे। नमे। अरे भाई हूको लक्कड़ अबूझ नर भाग पड़े पण नहीं नमे। हूकोड़ी लकड़ी नमां जो तीन जगह भाग। हाँ। लेकिन वो नमे नहीं। नमे नहीं। और कवि केशव जी महाराज हुआ। अरे। जोधपुर के पास में गांव है धवाडोली गांव। हाँ। जिण गांव रा प्रवीण संत हुआ केशव जी महाराज। अरे। वो आपरी लेखनी में लिखियो। अरे। कि निमी कुण? हाँ। गुरुमुखी आदमी होई वो नमी। नमी। के नमे ज्ञानी गुरुमुखी, नमे को सुतुर सुजाण। सुजाण। है नमे कोई ज्ञानी गुरुमुखी, नमे को सुतुर सुजाण। अरे। अरे के केशो ना नमे जर सिर गठड़ी। अभिमान। जिण मिनख रे अभिमान री गोंठड़ी ऊंचाई री। अरे। वो मिनख कदी नमे कोनी। निमे नहीं। इण वास्ते महात्मा लिखियो भी, नमे आंबा आंबली, नमे है दाड़म दाख। दाख। अरे इण विसारा क्या नमे ज्योंरी ओसी कहीजे साख। आंबो है, आंबली है, दाड़म है। अरे। ये पाकी जणो धरतियों में नीचा लड़े। लड़ी। अन इरंडियो पाकी जणो ऊंचो जाई। उणने नमावण री कोशिश करियो। अरे। 1/2 वे। हाँ। भाग ही पण नमे कोनी। नमे कोनी। लिखियो भी है, आम फळे नीचो लड़े, अरंड ऊंचो जाए। जाए। आए आम फळे नीचो लड़े, अरंड ऊंचो जाए। अरे। और सुगरे नुगरे री आ है पारखा, कवि केशव जी हमजाए। हमजाए। अरे हुगरे नुगरे री आई पारख। अरे। बीजो हुगरे नुगरे माथे कोई एलोण कीड़ो को है कोनी। अरे फूलों में सुगंध आवे। अरे। संपो, मरवो, केवड़ो, मोगरो, गुलाब रो, अंजारे रो। अरे। अलग अलग फूल री अलग अलग सुगंध वे। अरे। जो हुगरे नुगरे में कोई सुगंध आवे कोनी। आवे कोनी, क्योंकि नुगरो आदमी तो कोई कथा है, सत्संग है, जागण है, हाँ। अथाई है, उठे जाने है, बोल ही जणो सोनो रे कोनी। बीजो है, आधुनिक समय में गाड़ी में नंबर प्लेट लागोड़ी है। अरे। हुगरे नुगरे माथे कोई आइडेंटिटी कार्ड लागोड़ो है कोनी। अरे गाड़ी माथे नंबर प्लेट वे जणो तो आपणे ठा पड़ जावे। अरे। कि RJ 19 है तो गाड़ी कठे री? जोधपुर री। जोधपुर री। RJ 20 है तो कोटा। कोटा री। RJ 21 है तो नागौर। नागौर री। RJ 22 है तो पाली। पाली री। RJ 16 है तो जालोर। जालोर री। RJ 15 है तो जैसलमेर। जैसलमेर री। RJ 4 है तो बाड़मेर। बाड़मेर। RJ 39 है तो बालोतरा। बालोतरा। RJ 43 है तो फलोदी। आपणे ठा पड़े। हाँ। पण हुगरे नुगरे माथे कोई नंबर प्लेट लागोड़ी कोनी। नुगरो आदमी तो बोली जणो सोनो रे कोनी। अति क्रोध कटु वसन दाळीदर नीस मिलान। अरे। हैं, अति क्रोध कटु वसन दाळीदर नीस मिलान। अरे। और सज्जन वैर कुल हीण, ए है खट नुगरे रा एलोण। एलोण, ए नुगरे रा एलोण। अरे। एक तो रीखोड़ो घणो होय। हाँ, बळोकड़ो होय। रियो बळो बळो, सेहरो काळो पड़ियोड़ो रे। अरे। सेहरे माथे कदी मुस्कान नहीं वे। वे कोनी। अन बोली जणो कवाड़िया फाड़। कवाड़िया फाड़ तो बोले। और गर्मी में 3-3 महीना बेटो हिनोन नहीं करे। हाँ। शरीर नेड़ो पाणी नहीं ले जावे। अन कने आन परो बेन परो को भाई साहब हिनोन को करियो ने? हाँ। कई शेर हिनोन कदी करता। और गांव में भलो मिनख होय, उणो वैर राखे, और नीच आदमी होय उणो संग करी। संग करी। अति क्रोध कटु वसन दाळीदर नीस मिलान। अरे। और सज्जन वैर कुल हीण, ए है खट नुगरे रा। एलोण। आज सूं लगभग 273 वर्ष पहला। अरे। नागौर जिलो है, नागौर जिले में चनार बुड़की गांव। खमा। जिण गांव में आज उण गांव ने अमरपुरा गांव कहवे। अरे। और उठे रा एक संत हुआ। अरे। जिणां रो नाम हो लिखमीदास जी महाराज। अरे। गृहस्थी संत हुआ। हाँ। खेत में धंधो करता। अरे। और एक दिन कोई संतों रो पदार्पण होयो। अरे। और जठे संत पधारे, अरे। वा धरती पवित्र हो जाए। हाँ। जठे संतों रो आगमन वे, हाँ। उठे रो पाणी पवित्र हो जावे। हो जावे। और महात्मा लिख्यो भी है। अरे। जठे सत्संग वे वा धरती पवित्र हो जावे। पवित्र वे जावे। के जल पवित्र, थल पवित्र, पवित्र ज्योंरा गढ़ गांव। गांव। और तुलसी जिणरो घर पवित्र, जठे संत करे विश्राम। विश्राम। संतों रो पधारण होयो, जिणां रो नाम हो खींवण जी महाराज। अरे। और वो उपदेश दिया। हाँ। और लक्ष्मीदास जी महाराज री वा दिव्यता जागृत हुई। अरे। अरे जितरा भी आप भगत बिराजियो ना हो, हाँ। सबरे मों वा दिव्यता है। अरे। सबरे मों वो चांदणो है। अरे। एक हूरजी उगे जणो कितो चांदणो हुवे। हाँ। एड़ा हजार हूरजी उगे, एड़ो हर घट घट में चांदणो है। अरे। लेकिन कोई ए आप जणो लाइट रो चांदणो करणो वे, बल्ब लगावणो वे, अरे। तो बल्ब रे खटको लगावो। हाँ। स्विच ऑन करते ही नेगेटिव पॉजिटिव माइनस प्लस तार जुड़ते ही बल्ब में चांदणो हो जावे। हो जावे। तो ठीक उणी प्रकार। अरे। गुरु महाराज री शब्द री लागे तो वा दिव्यता जागृत वे। हो जावे। और महापुरुष लिख्यो भी है। अरे। कि सतगुरु बिन सोझी नहीं सोझी सब घट माई। माई। और रजब मक्की रा खेत में चिड़ियों ने गम ना। रजबदास जी महाराज के जिण खेत में ज्यादा मक्की पाके, अरे। उठे चिड़ियों किती टोंचो लगावे तो उणने मुंडे में दोणो आवे कोनी। आवे कोनी। और मोरी दिव्यता जागृत हुई। लक्ष्मीदास जी आपरे जीवन री पहली वाणी लिखी और कहवे, लक्ष्मीदास जी महाराज के साधु भाई बिना निमण कुण तरिया, अरे आज जुगाद नमण पद मोटो, संग संतों री करिया। अरे। अरे साधु भाई बिना निमण कुण तरिया। कई मूल कमल दस चारों चौकी, गणपत आसन धरिया। अरे। अरे आसन पूरी डे कोई बैठा, ध्यान धणी रा धरिया। धरिया। अरे साधु भाई बिना निमण कुण तरिया। क्योंकि नमण पद आदिकाल सूं बड़ो है। अरे। और निमणो किणने देखे? कि पहली नमण है मात पिता ने उतपत पालन करिया। अरे। पहली नमण है मात पिता ने उतपत पालन करिया। करिया। और जुग जुग नमूं इण धरती माता ने जिण पर पगला धरिया। पछे इण धरती माँ ने बार बार नमस्कार है। अरे। और धरती माँ रे मों वे खमिया लक्षण है। हाँ। आ कोई बिल्डिंग बणियोड़ी वे। अरे। पचां माळे री। हाँ। ऊपरले माळे थे जाओ तो उठे झाड़ू लगाणो पड़े। पड़ी। क्यों? क्योंकि आ रज है, ते आकाश में जाती रे, भाटो हाव छोटो ही वे। अरे। लेकिन पगों में ठोकरों खावे। खावे। काण वास्ते? करड़ाई घणी है। करड़ाई घणी। रज उड़ महलां सड़ी नरमाई रे काज। काज। रज उड़ महलां सड़ी नरमाई रे काज। अरे। अरे भाई रोड़ा ठोकर खाते वे करड़ाई रे काज। तो कि भले किणने नमता? अरे। के नमूं नमूं गुरुदेव ने, हृदय उजवाळा करिया। करिया। पछे गुरु महाराज ने बार बार नमस्कार। नमस्कार है। क्योंकि मिनखा देह धारण कर इण धरती रे माथे। अरे। और गुरु नी किया जेड़े जन्म अधूरो है। अधूरो है। और मिनख रो जन्म ही दो बार विया करे। अरे। एक बार आपणे माँ री ओदरूं जन्म वे, हाँ। और दूजो जन्म वे गुरु महाराज रे चरण में जाऊं, गुरु महाराज रा उपदेश लऊं, जणो मिनख रो धरती रे माथे दूसरो जन्म वे। जन्म वे। और लिखियो भी है, गुरु बिना माला फेरता, गुरु बिना देता दान। दान। और दान नहीं है काम का, तुम बासो वेद पुराण। पुराण। कई राम कृष्ण से कौन बड़े, वे भी गुरु कीन। कीन। आई राम कृष्ण से कौन बड़े, वे भी गुरु कीन। अरे। अरे भाई तीन लोक रा वे धणी, पण गुरु आगे आधी। आधी। तो कहे नमूं नमूं गुरुदेव ने। अरे। हृदय उजवाळा करिया। करिया। अरे घणो नमूं इण सत री संगत में जिण में जाय सुधरिया। पछे इण सत्संग ने बार बार नमस्कार। अरे। और आप वह इतिहास उठान देख लीजो। हाँ। जितना भक्तमाल रा संत हुआ, अरे। वे सब सत्संग में तिरिया। हाँ। और महापुरुष लिखियो भी इण सत्संग ने महान बताई, ऊंची बताई। अरे। के सत्संग बड़ी संसार में कोई बड़भागी नर पाया। पाया। के सत्संग में सुधरे वाल्मीकि, जग की प्रीत लगी सब फीकी। फीकी। अरे रामायण रस दीनी नीकी, सौ शास्त्र विस्तार में निर्भय होय हरि गुण गाया। गाया। अरे आ सत्संग बड़ी संसार में कोई बड़भागी नर पाया। बड़ा भाग है। अरे। अने आप तो बड़ा भाग्यशाली हो। गुरु महाराज रे सानिध्य में पूज्य शिवगिरी जी बापजी पधारियोड़ा। अरे। और संतों रे सानिध्य में आप सत्संग हुणो, सत्संग महान बताई। हाँ। गोस्वामी तुलसीदास जी तो कह्यो, घड़ी में आधी, घड़ी आधी में पुनियाद। अरे। और तुलसी संगत संत री कटे करोड़ अपराध। आठ पौर में 64 घड़ी। अरे। एक घड़ी तू सत्संग कर ले। हाँ। एक घड़ी में मिनट वे 24। 24। और इतरो टाइम नी है तो उणने आधा कर। अरे। 24 आधा 12 मिनट, और 12 मिनट ही टाइम नी है तो उणने ही आधा कर। अरे, 6 मिनट। 6 मिनट। हाँ। और 6 मिनट ही भागम दौड़ री जिंदगी है, थारे कने टाइम नी है। अरे। तो सुखदेव मुनि जी महाराज कहे, अरे। कि एक पलक झपके इतनी सत्संग कर लीजे, थारी भवसागर ऊं बेड़ी पार है। कि सत्संग की आधी घड़ी माला वर्ष 50, चंद्र थारी एक घड़ी अरथ बारोई मास। और तपस्या वर्ष 1000 की, सत्संग की पल एक, एक। तो ही बराबर नहीं तुले, सुखदे किया विवेक। विवेक। और सत्संग तो इतनी ऊंची, आज ज्यूं हमें जागण राख्यो, ज्यूं जागण हो। अरे। कोई एवड़ रो ग्वाळो बाड़े हूतो। हाँ। विचार करियो, जागण में जाणे हूँ एक पांवडो एक यज्ञ रे बराबर वे। अरे। क्योंकि वाल्मीकि रामायण है, उणमें आ बात लिखियोड़ी है। अरे। कि संत मिलन को सालिए तज माया अभिमान, और जितरा चरण सामे धरे इतरा यज्ञ रे समान। एवड़ रे ग्वाळे विचार करियो रे, जागण में जाणे एक पांवडो एक यज्ञ रे बराबर वे। अरे। तो आज ओपी जागण में हालो परा। पुराणे जमाने में लोग अनपढ़ होता। हाँ। हाथ में एक डोरो लियो। अरे। एक पांवडो धरे ने एक गांठ लगा दे उण डोरे रे। अरे। यूं करते करते जागण में गयो जेड़े 99 पांवडा हुआ। अरे। 99 गांठों लगा दी, डोरो घाल दियो जेब में। जेब में। और सत्संग में बैठो, बड़े प्रेम कानों श्रवण करी। अरे। मन बात ने मानी। मानी। बुद्धि निध्यासन कियो। अरे। और जागण पूरो होयो तो आपरे एवड़ लारे जातो रियो। देव योग उण नगरी में राजा ने कुष्ठ रोग हो गयो। अरे। राजा साहब कोई बूढ़ा बुजुर्ग है ना, हमजणा, उन्हें पूछे मारो कलंक कीकर झड़े। अरे। कोई समझदार हा? हाँ। वो कह्यो, राजा साहब किणी यज्ञ कियोड़ो वे। अरे। थोरे नाम माथे एक यज्ञ रो फल कोई कृष्णा ही पुन परो करे, हाँ, तो ओ कलंक झड़ जावे। तो राजा साहब उठे कहानी कमी, राजा साहब दिशा दिशा में आदमी भेज दिया। अरे। कि किणी यज्ञ कियोड़ो वे तो पकड़ ने लावो। राजा रा आदमी फरे, पूछे, आओ अशोक जी, थारे यज्ञ कियोड़ो? अरे। अशोक जी के भाई, मैं तो नाम ही थारे कने हुणियो। थारे कने हुणियो। पूछ्यो, भाई हरू, थारे यज्ञ कियोड़ो? अरे। के जागणो भरिया यज्ञ कियो कोनी। हाँ। मारे जेड़े पूछ्यो, महाराज, थारे यज्ञ कियोड़ो? अरे। मारे जेड़े के जागणो मिनखों रे दिन घिरे जे जागणी को डरायो। डरायो कोनी। यज्ञ तो बड़ी बात है। अरे। राजा रा आदमी मुंडो उतार अरे। रवाने हुआ। हाँ। एवड़ रो ग्वाळो एवड़ ऊभो। अरे। रस्ते में पूछ्यो, रे राजा साहब रा आदमी ने मोड़ा की करो? अरे। मोड़ा कहूं वे रे, किणी यज्ञ कियोड़ो वे तो आदमी जो। जोवा। एवड़ रे ग्वाळे कह्यो, बंदे रे 99 कियोड़ा। हाँ। अने के एक रे जोंदा पड़ता ने ओके मारे 99 यज्ञ कियोड़ा। अरे। कोई बात नहीं, हाँ देवण वालो तो मिलियो। मिलियो। जान राजा साहब ने कह्यो कि राजा साहब, बीजो तो कोई मिलियो कोनी। अरे। अपने गांव में जे एक एवड़ सारे है, हाँ। वो के मारे 99 यज्ञ कियोड़ा। कियोड़ा है। राजा के रे वने ही लाओ। अरे। राजा रा हलकारा गया। अरे। एवड़ रे ग्वाळे ने कह्यो, थने रावळे आवणो कह्यो। कह्यो है। हमें वोटों वाळो राज है, ज्यूं पहला राज को तो पहला राजाशाही राज होतो। अरे। ते जणो राजा जोगी अगन जल ज्यों री उल्टी रीत, रीत। और डरते रहो परशुराम ओछी पाड़े। प्रीत। और जल जोगी जमराज अग्नि से अलबत डरना। अरे। अरे भूल चूक महाराज भरोसा कदे नहीं करना। राजा तो राजा वे, राजा के बुलाओ ने। अरे। वो के सा हाल ऊपरो हाथा जोड़ियों करे, रावळे पण बापजी मारो एवड़ हूनो रे कोनी। अरे। राजा रा आदमी कह रे एवड़ म्हे सारों। हाँ। राजा रा आदमी एवड़ सारे। अरे। पण गरज मीठी घणी। हाँ। गरज इतरी मीठी इन संसार में। अरे। कि गरज से अर्जुन इंद्र भयो, गरज से गोविंद धेनु सराई, और गरज से द्रौपदी दासी भई, गरज से भीम रसोई पकाई। पकाई। और गरज इन संसार में बड़ी, गरज बिना कोई आवे न जाई। जाई। और कवि गंग कहे सुन सा अकबर, गरज से घर गुलाम रह जाई। रह जाई। आप देख लो, अठे बिराजिया नाराज होजो मती। अरे। जेठ वैशाख रो महीनो होवे। हाँ। अने भोपे जी ने धूपियो करावणे घरे बुलावणा वे ने। हाँ। ते जणो चाडे वाली सा को मिले गर्मी रे मौसम में। हाँ। अने दूध रा ताळा कोसी रा भर भर भोपे जी हारू हाजिर करना पड़े। करना पड़े। क्योंकि गरज बड़ी बावली ज्यों घर मोंदा पूत। पूत। हैं, गरज बड़ी है बावली ज्यों घर मोंदा पूत। पूत। और सावण पावे सासड़ी वे जेठों पावे। अरे। थोड़ी देर तो राज कचेड़ी ऊभो रह्यो। हाँ। एवड़ रे ग्वाळे ऊभी ऊभी विचार करियो। अरे। कि संत महात्माओं खने जाऊं। हाँ। कदी जागण में जमे में जाऊं। अरे। जाऊं जठी बाबा बातों करे कि जागण में जाणो एक पांवडो एक यज्ञ रे बराबर। हाँ। आ बात हाची है। अरे। का कूड़ा ही डटा दे बाबा। अरे। आज आयोड़ो मौको तुमार करो परो। करो परो। उणे हाथ जोड़ने राजा ने कह्यो, राजा साहब, एक यज्ञ रो फल थोरे नाम माथे कृष्णा पुन कर देऊं। कर देऊं। ब्राह्मण ने बुला। अरे। हाथ में जल भर। हाँ। और संकल्प भरे, हरि ओम तत्सत तो वे तो राजा रो शरीर कंचन वे। अरे। राजा साहब पूछ्यो रे, 99 यज्ञ रो फल हो, एक थे कृष्णा पुन कर दियो। अरे। जणो लारे किता रे? 98। 98। राजा के अजे थारे कने यज्ञ रा फल घणा ही है। हाँ। एवड़ा आगे भले थने रावळे आवणो टाइम मिले कोनी। सतो रावळे आयोड़ो, एक दो यज्ञ रो फल भले कृष्णा पुन कर दे। अरे। एवड़ रो ग्वाळो के राजा साहब, यो फोकट में को मिले, ओई तुमार करणो हो जणो एक ही कियो। कियो है। तो दृष्टांत रो केवणो तात्पर्य, दृष्टांत रो सिद्धांत है। अरे। कि हासे जीव अगर सत्संग में जाओ तो एक एक पांवडो एक एक यज्ञ रे बराबर है। जणो के नमो नमो इन सत री संगत में जिनमें जा सुधरिया। सुधरिया। अरे साधु भाई बिना निमण कुण तरिया। तरिया। पछे के नमो नमो अन्न देव ने जिनसे ओदर भरिया। अरे। अरे घणो नमो सही भोण ने चौदिस उजवाला करिया। अब रुपया घणी मिनखों कने। हाँ। कोई लखपति, करोड़पति, अरबपति, खरबपति, नीलपति, शंखपति, पद्मपति, कितनी माया। हाँ। पण वो रुपया थोड़ी, हिंदुस्तान रा बड़ा बड़ा सेठ है, रतन टाटा जैड़ा, मुकेश अंबानी जैड़ा, अडानी जैड़ा। अरे। जको रे कने रुपयों री कोई परवाह है कोनी। पण वे रोज रुपया नी खावे। खाईजे कोनी। पेट री जठर अग्नि है, वा अन्न रे सिवाय कदी शांत वे कोनी। वे कोनी। जणो के नमो नमो अन्न देव ने जिनसे ओदर भरिया। अरे। अरे घणो नमो सही भाण ने सौ दिश उजवाला करिया। कई नमो नमो ज्योति स्वरूपी ने होय इंद्र ओलरिया। अरे। और झिलमिल झिलमिल मेवड़ा बरसे, नमण है जठे जळ भरिया। ओ तो अपनी से तो जठने ढळाओ तो वही उठने पाणी जाई। जाई। कई भरिया जोने भरम कोनी व्यापे, खाली सो खड़बड़िया। खड़बड़िया। अपणे मारवाड़ी कहवत है। अरे। कि भरियोड़ो कदी इजळके कोनी। आधो वे तो जळके। हाँ। अरे देवताओं री परीक्षा लेवण गया भृगु ऋषि जी महाराज। अरे। और बहता बहता देवताओं री परीक्षा लेता लेता भगवान विष्णु रे छाती माथे यूं लात भाई। अरे। भगवान विष्णु और पग चाट गया। हाँ। कि थोरा चरण बड़ा कोमल है। कोमल है, अन मारे शरीर रा हाडका करड़ा घणा। घणा है। अन मारे शरीर री हाडकों री आपरे पगों रे लागी तो कोनी। अरे। कई खमिया तो बड़े को भली, ओसे को उत्पात। उत्पात। हाँ, खमिया तो बड़े को भली, ओसे को उत्पात। अरे। और क्या विष्णु का घट गया जब भृगु मारी लात। लात। भरिया जोने भरम कोनी व्यापे, खाली सो खड़बड़िया। अरे। अरे भेळा होय भरम परो व्यापे, नैरा नैरा विसड़िया। अरे। अरे साधु भाई बिना निमण कुण, नमण पद मोटो संग संतों री करिया। खमा। अरे निमण कुण तरिया। आदिकाल नमण पद बड़ो। अरे। नहीं तो कहने कोई हाथी जावतो। हाँ। लारे लारे छोटा छोटा हाथी रवाने हुआ। अरे। घणे हाथियों रो बळ वे, उणने के गजराज। अरे। अन माताओं बहनों यही बधावणा गावे, जणो गावे गज मोतियों लेऊं बधाय। बधाय। एड़ो हाथी उम्र ज्यादा जीवे जणो उणरे मस्तक में मोती पाके। अरे। वो गजराज निकलियो। हाँ। लारे छोटा छोटा हाथी, धके कोई ऊंदरे रा बिल। अरे। ऊंदरो निकलियो बिल मूं बारे। बारे। धके जान हाथ जोड़िया हाथी रे आगे। अरे। हाथी के कोण हो? हाँ। थे कोण हो? अरे। के हूँ तो हाथी हूँ। हाँ। तो के आपे ही थे हो, थोरी मारी जात आगे, हूँ ही हाथी हूँ। हाथी जो। हाथी तो हाव छोटो कीकर? नैनो घणो है। नैनो घणो। हाँ। के नैनो शरीर ही हो गयो हळको। हाँ, हळको पड़ गयो। मारे धके मकान बणियोड़ा। अरे। अन थे अठीने नहीं, थोरी हूंड अठीने परी घुमाओ तो मारे मकान रा बसे परा। बसे परा। हाथी देख के रे छोटो है, परो कह्यो तो आपणे अठीने हालो। हालो परा। हाथी आपरो मोड़ खाधो। अरे। अने वो ऊंदरो राजी होयो, बाईपास दौड़ियो आडोल। हाँ, आडोल। भळे जान हाथ जोड़िया। हाँ। हाथी कह्यो रे, हमें भळे कम काम है? अरे। तो के थे हो मोटा। हाँ। अन हूँ छोटो। छोटो, थे मारे छोटे रो कहणो कियो जो आज हूँ थो राखड़ी बोंध थोने धर्म भाई बणा। ए लो। हाथी के बोंध दे डोरो। अरे। हाथी रे डोरो बोंध ने ऊंदरे कह्यो, कदी अबकी परी पड़े। हाँ। कदी काम परो पड़े, तो थोरे नैनकी बाई ने याद करजो। नहीं तो मारे व्हाट्सएप नंबर लो। हाँ, मैसेज कर दीजो। हाथी देख रे एणो काम कम पड़े। अरे। पण एड़ो कदी विचार करणो कोनी। हाथी ने पकड़नो वे तो मोटो खाडो खोदे। अरे। माथे लकड़ियों बिछावे। हाँ। उणे माथे रेत बिछावे। अरे। उणे माथे कागज री हथणी खड़ी करे। खमा। लेकिन मोटो खाडो, उण खाडे में पड़ गयो हाथी। बीजो है हाथी गया परा। अरे। हथणी एकली उठे ऊभी। हाँ। जरा जरा आंख्यों में आंहू पड़े। अरे। हाथी के यूं रोवे की कीकर है? वा हथणी के रोवे कहूं, मन ठा पड़ गयो थे मारू अंबारे आवो कोनी। अने बिलिया रेमणो जोग है कोनी। हाथी कह्यो, उणो टेंशन मती ले। हाँ। लारले गांव में एक मारो धर्म भाई रे। अरे। उणने बुलाना। हाँ। हथणी के थोरो धर्म भाई मारू कदी मिलियो कोनी। मिलियोड़ा कोनी। हूँ तो थारे धर्म भाई ने ओळखूं कोनी। अरे। तो के थारे ओळखण रो काम ही कोनी, तू जाई जणो थारे कने आपे परो आई। हथणी गी ऊंदरो रे बिल माथे। अरे। अन ऊंदरो राजी हेड़ो न दौड़ न आयो, पूछ्यो, आओ भाभी सा, आओ भोजाई सा, यूं मोळा कीकर हो? कीकर हो? मोळा कहूं वे रे, थारे भाई पड़ गया खाडे में। खाडे में। तो के मारा हूँ। हाथों हाथ। हाथों हाथ तो कुआं दिन रात कुती आऊं हूँ। अंधारो पड़ते ही ऊंदरो आपरो परिवार, आपरो समाज हाथी रे कने। अरे। अन वा हाथी ने कह्यो, हमें होश मती करजो, थोरो नैनकियो भाई आयो रो। अरे, मुंडो मती उतारजो। हाँ, हमें रेत नोकणी हरू करो। अरे। एक बात रो ध्यान राखजो। हाँ। अन खाडे में रेत आवे जो मों थे फिरता रेजो। फिरता रहीजो। आगे जगह ऊभा मती रेजो, नहीं तो आरसीसी वाला थंबा हो जाओ, पछे मोरू तोणी को निकलो। अरे। घणा कम नी करे। हाँ। ते जणो आपणे मारवाड़ी केवते, घणा तो माटी रा ही भूंडा वे। भूंडा वे। 1 घंटे हूँ खाडो भर दियो। और हाथी फिरतो फिरतो बाहर आयो। अरे। हाथी जान ऊंदरे रे पगे पड़्यो। हाँ। जणो कवि बड़ी सुंदर लेखनी लिखी। अरे। कि निमणी में गुण अनेक है, नमीज गज री बैल। बैल। है निमणी में गुण अनेक है, नमीज गज री बैल। बैल। अरे नमण करी गजराज री, जको री मूसे कर दी अवे। अवे। नमणता में इतो फायदो, जणो के बिना पाळ भव सागर भरिया। अरे। ओ बिना पाळ रो समुद्र मरतलो। हाँ। बिना पाणी रो। अरे। इणमें घणा तो डूबा न कोई कोई तरिया है। और इण समुद्र में आ सत्संग एक नाव है। हाँ। और गुरु महाराज हाचा नावड़िया है। अरे। और इण सत्संग री नाव में बैठ जाजे, थारी भवसागर हूँ बेड़ी पार है। अरे बिना पाळ भवसागर भरिया, घणा डूबा थोड़ा तिरिया। तरिया। अरे गुरु खीमण माली लिखमोली बोले, गुरु वसन से उबरिया। उबरिया। अरे साधु भाई बिना निमण कुण तरिया। तरिया। आज जुगा नमण पद भोटो, संग संतों री करिया। खमा। अरे साधु भाई बिना निमण कुण तरिया। एक माँ जगदम्बा री स्तुति कह दूं, उणरे बाद में गुरु महाराज परम श्रद्धेय शिवगिरी जी बापजी श्री मुखारबिंद हूँ आपे आशीर्वाद प्राप्त करोला। एक माँ जगदम्बा री स्तुति रे बाद में।